1973 में मूवी आई थी यादों की बारात। इसका बजट था 1 करोड़ रुपए और इसने बॉक्स ऑफिस पर कलेक्शन किया था 2 करोड़ 60 लाख रुपए का। ये मूवी हिट रही थी। इसमें आमिर खान ने बाल कलाकार का रोल प्ले किया था। इसके बाद 1984 में आती है होली। इसका बजट 5 करोड़ था और इसने कमाई भी 5 करोड़ की की थी। ये मूवी डिजास्टर रही थी। उसके बाद 1988 में आती है कयामत से कयामत। इसका बजट 1 करोड़ रुपए था और इसने कमाई करी थी 5 करोड़ 50 लाख रुपए की। ये मूवी सुपरहिट रही थी। उसके बाद 1989 में आई थी राख। इसका बजट 1 करोड़ रुपए था और इसने कमाई करी थी 1 करोड़ 5 लाख रुपए की। ये मूवी एवरेज रही थी। उसके बाद 1989 में एक और आई लव लव लव। इसका बजट था 1 करोड़ 5 लाख रुपए और इसने कमाई करी थी 2 करोड़ 8 लाख रुपए की। ये मूवी एवरेज रही थी। उसके बाद 1990 में आई अव्वल नंबर। इसका बजट 1 करोड़ 2 लाख रुपए था और इसने कमाई करी 1 करोड़ की। ये मूवी डिजास्टर रही थी। उसके बाद 1990 में आई तुम मेरे हो। इसका बजट था 2 करोड़ 10 लाख रुपए और इसने कमाई करी थी 3 करोड़ की। ये मूवी एवरेज रही थी। 1990 में एक और आई दिल। इसका बजट था 2 करोड़ और इसने कमाई करी थी 18 करोड़ की। ये मूवी ब्लॉकबस्टर रही थी। उसके बाद 1990 में आई थी दीवाना मुझसा नहीं। इसका बजट था 1 करोड़ और इसने कमाई करी थी 1 करोड़ 2 लाख रुपए की। ये मूवी एवरेज रही थी। उसके बाद 1990 में एक और आई जवानी जिंदाबाद। इसका बजट था 1 करोड़ 2 लाख रुपए और इसने कमाई करी थी 1 करोड़ 3 लाख रुपए की। ये मूवी एवरेज रही थी। उसके बाद 1991 में आई अफसाना प्यार का। इसका बजट था 2 करोड़ और इसने कमाई करी थी 1 करोड़ 2 लाख रुपए की। ये मूवी फ्लॉप रही थी। उसके बाद 1991 में आई दिल है के मानता नहीं। इसका बजट 2 करोड़ 23 लाख रुपए था और इसने कमाई करी थी 5 करोड़ 90 लाख रुपए की। ये मूवी हिट रही थी। 1991 में एक और आई इसी का नाम जिंदगी। इसका बजट था 2 करोड़ और इसने कमाई करी थी 3 करोड़ की। ये मूवी एवरेज रही थी। उसके बाद 1991 में आई दौलत की जंग। इसका बजट था 1 करोड़ 2 लाख रुपए और इसने कमाई करी थी 1 करोड़ 1 लाख रुपए की। ये मूवी फ्लॉप रही थी। 1992 में आई थी जो जीता वही सिकंदर। इसका बजट था 2 करोड़ और इसने कमाई करी थी 6 करोड़ 60 लाख रुपए की। ये मूवी सुपरहिट रही थी। 1993 में आई थी परंपरा। इसका बजट था 3 करोड़ रुपए और इसने कमाई करी थी 4 करोड़ रुपए की। ये मूवी एवरेज रही थी। उसके बाद 1993 में एक और आई हम हैं राही प्यार के। इसका बजट था 2 करोड़ 50 लाख रुपए और इसने कमाई करी थी 9 करोड़ 80 लाख रुपए की। ये मूवी सुपरहिट रही थी। उसके बाद 1994 में आई थी अंदाज अपना अपना। इसका बजट था 3 करोड़ रुपए और इसने कमाई करी थी 7 करोड़ 59 लाख रुपए की। ये मूवी हिट रही थी। फिर उसके बाद 1995 में आई थी बाजी। इसका बजट था 3 करोड़ 5 लाख रुपए और इसने कमाई करी थी 9 करोड़ रुपए की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 1995 में आई थी आतंक ही आतंक। इसका बजट था 2 करोड़ 65 लाख रुपए और इसने कमाई करी थी 4 करोड़ 28 लाख रुपए की। ये मूवी एवरेज रही थी। उसके बाद 1995 में आई रंगीला। इसका बजट था 5 करोड़ और इसने कमाई करी थी 33 करोड़ 65 लाख की। ये मूवी ब्लॉकबस्टर रही थी। उसके बाद 1995 में आई अकेले हम अकेले तुम। इसका बजट था 4 करोड़ 5 लाख रुपए और इसने कमाई करी थी 12 करोड़ 20 लाख रुपए की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 1996 में आई राजा हिंदुस्तानी। इसका बजट था 5 करोड़ 75 लाख रुपए और इसने कमाई करी थी 76 करोड़ 35 लाख रुपए की। ये मूवी ऑल टाइम ब्लॉकबस्टर रही। उसके बाद 1997 में आई इश्क। इसका बजट था 11 करोड़ और इसने कमाई करी थी 45 करोड़ 62 लाख की। ये मूवी सुपरहिट रही थी। उसके बाद 1998 में आई गुलाम। इसका बजट था 7 करोड़ 25 लाख रुपए और इसने कमाई करी थी 24 करोड़ 21 लाख रुपए की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 1999 में आई सरफरोश। इसका बजट था 8 करोड़ और इसने कमाई करी थी 33 करोड़ 44 लाख रुपए की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 1999 में आई मन। इसका बजट था 14 करोड़ और इसने कमाई करी थी 36 करोड़ की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 2000 में आई मेला। इसका बजट था 18 करोड़ और इसने कमाई करी थी 29 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही थी। उसके बाद 2001 में आई लगान। इसका बजट था 24 करोड़ और इसने कमाई करी थी 58 करोड़ की। ये मूवी सुपरहिट रही थी। उसके बाद 2001 में एक और आई दिल चाहता है। इसका बजट था 14 करोड़ रुपए और इसने कमाई करी थी 39 करोड़ रुपए की। ये मूवी एवरेज रही। 2005 में मूवी आई थी मंगल पांडे। इसका बजट था 37 करोड़ और इसने कमाई करी थी 53 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही थी। उसके बाद 2006 में आई थी रंग दे बसंती। इसका बजट था 28 करोड़ रुपए और इसने कमाई करी थी 96 करोड़ 90 लाख रुपए की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 2006 में एक और आई फना। इसका बजट था 30 करोड़ और इसने कमाई करी थी 106 करोड़ की। ये मूवी सुपरहिट रही थी। उसके बाद 2007 में आई थी तारे ज़मीन पर। इसका बजट था 18 करोड़ और इसने कमाई करी थी 99 करोड़ की। ये मूवी सुपरहिट रही थी। उसके बाद 2008 में आई थी गजनी। इसका बजट था 52 करोड़ और इसने कमाई करी थी 195 करोड़ की। ये मूवी ब्लॉकबस्टर रही। उसके बाद 2009 में आई थी थ्री इडियट्स। इसका बजट था 77 करोड़ और इसने कमाई करी थी 460 करोड़ की। ये मूवी ऑल टाइम ब्लॉकबस्टर रही। उसके बाद 2010 में आई धोबी घाट। इसका बजट था 13 करोड़ और इसने कमाई करी थी 25 करोड़ 62 लाख की। ये मूवी एवरेज रही। उसके बाद 2012 में आई तलाक। इसका बजट था 71 करोड़ और इसने कमाई करी थी 175 करोड़ की। ये मूवी हिट रही थी। उसके बाद 2013 में आई धूम 3। इसका बजट था 175 करोड़ और इसने कमाई करी थी 558 करोड़ रुपए की। ये मूवी ऑल टाइम ब्लॉकबस्टर रही। 2014 में मूवी आई थी पीके। इसका बजट था 122 करोड़ और इसने कमाई करी थी 792 करोड़ रुपए की। ये मूवी ऑल टाइम ब्लॉकबस्टर रही थी। उसके बाद 2016 में आई थी दंगल। इसका बजट था 132 करोड़ और इसने कमाई करी थी 2070 करोड़ की। ये मूवी ऑल टाइम ब्लॉकबस्टर रही थी। उसके बाद 2017 में आई थी सीक्रेट सुपरस्टार। इसका बजट था 45 करोड़ और इसने कमाई करी थी 912 करोड़ की। ये मूवी ब्लॉकबस्टर रही थी। उसके बाद 2018 में आई थी ठग्स ऑफ हिंदुस्तान। इसका बजट था 310 करोड़ और इसने कमाई करी थी 327 करोड़ की। ये मूवी फ्लॉप रही थी। उसके बाद 2022 में आई थी लाल सिंह चड्ढा। इसका बजट था 180 करोड़ और इसने कमाई करी थी 129 करोड़। ये मूवी फ्लॉप रही थी।